चर्चा में राम भजनिया गावे, ओ हनुमत उरत उरत आवे। चर्चा में राम भजनिया गावे, ओ हनुमत उरत उरत आवे। सीता माई के पता लगले लंकापुरी में जाई के, लंकापुरी में जाई के हो, लंकापुरी जाई के। सीता माई के पता लगले लंकापुरी जाई के, लंकापुरी जाई के हो, लंकापुरी जाई के। भाई माई भीरी अंगूठी गिरावे, ओ हनुमत उरत उरत आवे। माई भीरी अंगूठी गिरावे, हो हनुमत उरत उरत आवे। चर्चा में राम भजनिया गावे, हो हनुमत उरत